महाराजाधिराज, सरताजों के सरताज, छत्रपति शिवाजी महाराज की। आ जाओ। संगवारी हो, जय जोहार। संतोष यदु के आप सब झन ला जय जोहार हे संगवारी हो। आप मन ला बताते हुए बहुत खुशी होथे संगवारी हो। आंदोलन जो है हमन करत रहे कि 1 तारीख के हमर जे कका ह हमन ला लिखित में आवेदन दे रहिस हे कि मोर वेतन ला 1 साल के ला जोन गुजराती होटल के जो संचालक है संजय पटेल, जेकर द्वारा नहीं दे जात। हमर द्वारा, शिवसेना के द्वारा कार्रवाई करते हुए हमन ह 3 तारीख के गे रहेन ओकर होटल में, जाके ओला समझाइश भी देन और बोलेन कि अगर वेतन ला दे दे, चुपे चाप ही। तो वो 2 दिन के हमन का समय मांगे। लगातार प्रयास होइस, 2 दिन, 3 दिन लगातार हमर द्वारा जो है आंदोलन की भी तैयारी करे गई। लास्ट में होटल वाले के द्वारा जब 2 दिन में भी कार्रवाई नहीं हुई, 4 दिन में भी कार्रवाई नहीं हुई, तो हमन तय करेन मीटिंग करके कि अब जो है आंदोलन करे जाही और आंदोलन करके अगर हम अधिकार पर लड़ेंगे। तो आंदोलन तय होइस। कल हमन एसडीएम साहब के पास भी आवेदन देन और कल पूरा तैयारी हो गई है हमारे पास कि 11 तारीख के, मतलब बुधवार के हमन ला 12 बजे गार्डन चौक से रैली निकालते हुए वहाँ पे जाना है होटल में विरोध प्रदर्शन करना है। लेकिन आज बहुत खुशी की बात है कि आज होटल वाले जो है बजरंग संजय पटेल, ओला मांग वाजिब लगे और मांग वाजिब लगे के बाद में कका ला बुलाइस, बुलाए के बाद में आज ये थाना कोतवाली में समझौता होइस। समझौता के दौरान कका जो है राजी खुशी से एला बताइस कि अतना का तो पैसा आवत है भाई, और ये पैसा तो पूरा देना है। ये कका ह राजी होइस और राजी होए के बाद नगद एकर पैसा ला एकर हाथ में दे और दे करके लिखित में होटल के संचालक और एकर साइन करके समझौता करे। तो संगवारी, हमर जो ये विषय में कि गरीब मजदूर ला ओकर हक दिलाना है, तो ओमा हमन पीछे नहीं हटे। लगातार डटे रहे और ओकर लड़ाई ला लड़े में हमन ह सफल हो गए। एक बहुत बड़ी लड़ाई हमन जीत गए कि आज हमर छत्तीसगढ़िया के हक अधिकार ला लूटत रहिस, आज ओकर वो हक अधिकार ला दे बर वो ह राजी होइस और आज हमर कका ला वो पैसा मिल गए, एकर पसीना के कमाई मिल गई। एमा केवल एक ही अधिकार है। आज हमर कका ह अब अच्छा दिवाली मनाही, अपन लइका मन बर कपड़ा लत्ता खरीदी और अपन लइका मन लेकर के शादी करी। तो संगवारी हो, आप लोग मैं यही चीज बताना चाहता हूँ कि छत्तीसगढ़िया के हक अधिकार बर जब लड़बे, बहुत प्रकार के समस्या आथे। ये आंदोलन में भी हमर लिए समस्या है। होटल संचालक के द्वारा हमर खिलाफ शिकायत दे गए रहिस कि संतोष यदु के द्वारा मोला धमकाए जाथे, शिव सैनिक के द्वारा मोला धमकाए जाथे, कई प्रकार के शिकायत भी थाना में दे गए रहिस, जेकर बाद में मतलब हमर खिलाफ एफआईआर भी दर्ज होने वाला है। लेकिन आज के डेट में आज मामला सब उलट गए और आदरणीय हमर कका ला ओकर हक अधिकार मिले। तो हमन ह अतेक समस्या आए भी पीछे नहीं हटे, हमन लगातार मजबूत होकर के लड़ाई लड़त रहे और आज हमर जम्मो शिव सैनिक मन हमर साथ और कई प्रकार के जो संगठन है जेकर साथ भी हमन ले, जन संगठन मन ह सहमति दे रहिस कि आंदोलन में हमन साथ देबो। साथ ही साथ यादव समाज भी साथ दे बर तैयार है। ये आंदोलन बृहद रूप से पूरा तैयारी हो गई, लेकिन आज ये आंदोलन ला यही समापन करे जाथे कि अब आंदोलन कल भी स्थगित करे जाथे, काबर कि मांग कका के पूरा हो गई, है ना। हमर आंदोलन केवल कका के हक अधिकार ला देवाए खातिर। हमर ककरो से दुश्मनी नहीं है, न ककरो से हमर लड़ाई है, न ककरो से हमर झगड़ा है। झगड़ा चाचा से रहिस हे, काबर चाचा के 1 साल के, 1 बछर के वेतन ला ओहा नहीं दे रहिस। आज एकर पैसा मिल गए, चाचा ला एकर वेतन मिल गए और आज चाचा खुशी है तो हमू मन खुश हैं। हमन ला गुजराती होटल वाले से कोई दुश्मनी नहीं है, न कोई नहीं। बस वो ह गरीब छत्तीसगढ़िया के हक अधिकार ला मारा, जेकर से हमन ओकर खिलाफ जो है लड़ाई ला तैयार करें और लड़ाई ला लड़ें। तो आप सभी जने ये सफलता के लिए गाड़ा गाड़ा बधाई है संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। पैसा मिलिस? ये पैसा मिल गए, 20,000 दी थे। हाँ, मतलब खुश हो? अब सबके मैं खुश हूँ मैं। और ये सब इतना बोला मैं, हाँ। शिवा।